भले करिए बाटे हमरो बलम रे सखी, बड़ा दम रे सखी, बड़ा दम रे सखी। नमस्ते, प्रणाम। एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी लोगन के स्वागत बा। हम आप लोगन के छोट भाई जयकी राज आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा, गाना आप लोगन के बहुत ही ज़्यादा पसंद आई हमार भाई। तो जे भी भाई ये गाना के गावत चाहता बिल्कुल फ्री सॉन्ग बा हमार भाई, बिल्कुल फ्री बा। जे भी भाई ये गाना गावत चाहता बिल्कुल गा सकला, कोनो भी दिक्कत नहीं हुई हमार भाई। और उससे पहले आपसे रिक्वेस्ट बा, अगर राइटर ऑफिशियल चैनल पे आप नया हैं तो राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब करें, काहे कि यहाँ आपके डिमांड के गाना हमेशा आवत रहला। तो जितना भी भाई नया आइल बाटी चैनल पे आप लोग सब्सक्राइब करें। तो चलिए बिना टाइम वेस्ट करे शुरू कर जाए आज के वीडियो। आज के वीडियो देखल जाए कैसन बात आई, सुनल जाए आज के वीडियो कैसन बात है। चलिए स्टार्ट कर जाए आज के वीडियो। शादी पर शादी हमार भइल रे, ऐसन प्यार नहीं भइल रे, भइल। दो बार गाना इसको। शादी पर शादी हमार भइल रे, ऐसन प्यार नहीं भइल रे। अरे खुश बनी मिलल ना गोरे रंग रे सखी, भले करी बाटे हमरो बलम रे सखी, बड़ा दम रे सखी, बड़ा दम रे सखी, भले करी बाटे हमरो बलम रे सखी, बड़ा दम रे सखी, बड़ा दम रे सखी। ताई आप लोगन के मुखड़ा कैसन लागल हमार भाई प्लीज़ कमेंट करके जरूर बताई। चलिए चलो जा अंतरा के तरफ। अंतरा कैसन बा उससे पहले आप लोगन से जितना भाई हमसे लिखवाल चाहते गाना आप लोग, तो हमारा स्क्रीन पे आपके नंबर शो करते हो 8756090687। ये हमारा पर्सनल नंबर बा भाई। जो भी भाई हमसे गाना लिखवाल चाहते पर्सनल, तो आप कॉल करके व्हाट्सअप भी कर सकें, डायरेक्ट कॉल करके भी भाई अपन गाना लिखवा सकें। तो जो भी भाई हमसे लिखवाल चाहता है तो आप संपर्क कर सकें। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा। फर्स्ट अंतरा देखल जा कैसन बा। ताई फर्स्ट अंतरा देखल जा कैसन बा। उनका से हमरो जुड़ल जिंदगी के तारबा, कैसे कहीं राजा जी से हमके कतना प्यार बा। इसको भी दो बार गाना हमारा भाई। हाँ, उनका से हमरो जुड़ल जिंदगी के तारबा, कैसे कहीं राजा जी से हमके कतना प्यार बा। और रोज हमके हंसावे बड़ी करेले मजाक, बात कहतानी सही सखी मानो हमर बात। अब प्यार ना करेले तनिको कम रे सखी, भले करिए बाटे हमरो बलम रे सखी, बड़ा दम रे सखी, बड़ा दम रे सखी, भले करिए बाटे हमरो बलम रे सखी, बड़ा दम रे सखी, बड़ा दम रे सखी। तो फर्स्ट अंतरा भी कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं भाई। यार बहुत हम वीडियो डाले नहीं, हमेशा लगभग 100 वीडियो ये चैनल पे बा। बाकी जितना वीडियो डाले नहीं भाई आप लोगों से हम सोचे नहीं कि हमारे भाई लोग हमारा सपोर्ट करिए। तो कमेंट करके जरूर बताएं हमारे भाई। आप लोगों खातिर डेली जब मेहनत हम करते हैं भाई, तो कुछ सोच समझ के करते कि भाई लोग हमारा सपोर्ट करिए, तो सपोर्ट करिए हमारे भाई। तो चलिए देखल जा, अगर आप लोगों के अगर कोनो डिमांड होके हमारे भाई की हेड ट्रिक पे गाना, सैड सॉन्ग, चाहे ऑर्केस्ट्रा, चाहे कोनो भी ऐसा डिमांड होके आप लोगों के, तो आप कमेंट करी। आपके भाई के वादा बा कि आपके डिमांड पर गाना जरूर आई हमारे भाई। तो जे भी भाई के डिमांड होके तो आप कमेंट करके अपन डिमांड के गाना लिखवा सकते। अगर चाहते गाना में हमारा नाम आवे तो अपन नाम कमेंट करी भाई। हमार पर्सनल वादा बा कि आपके नाम के हम गाना जरूर लेके आए। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले, और हाँ जो भी भाई लिखवाल चाहते स्क्रीन पे नंबर बा तब लिखवा सकें। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले देखा जाए लास्ट अंतरा क्वेश्चन बा। और केहू भाई के में नाम ना आया
वैसन केहू भाई के कमेंट ना आयल एग्जाम के वजह से बहुत स्लो वीडियो हमारो ना आवत रहल, वैसन में केहू भाई के कमेंट ना आवत रहल। एक वजह से केहू के में नाम ना आइए, हमार पर्सनल नाम बा, जे भी भाई गावल चाहिए तो हमार नाम हटा के अपन नाम डाल के गा सकी, डिस्क्रिप्शन में हमार नाम डाल दी। तो चलिए बिना टाइम वेस्ट करे शुरू कर जाए। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा आ कैसन ओकर भाव बा। जिंदगी में ढहल हमारा सुख के पहाड़ बा, जौन मांगे लेके आवे तारीफ उनकर हजार बा। इसको भी 2 बारी गाना है। हाँ, जिंदगी में ढहल हमारा सुख के पहाड़ बा, जौन मांगी लेके आवे तारीफ उनकर हजार बा। हमरा सैया खानी केहू सुघर नइखे, प्यार करे लेके एतना सबर नइखे, अजय के राज चाही हरदम रे सखी, भले करिए बाटे हमरो बलम रे सखी, बड़ा दम रे सखी, बड़ा दम रे सखी, भले करिए बाटे। तो वीडियो कैसन आप लोगों के लगल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। हम मिल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर आप लोग चैनल के सब्सक्राइब कर लें, हमारे वेट करें। नमस्ते प्रणाम हमारे भाई, मिल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।